पीना है, इस तरह से बहुत ज्यादा गरीबी से जूझे हुए हैं। अब देख सकते हो घर में, अब ये जो घर भी जो है ना, देख सकते हो ये जो घर है आप मन के, देखो एक ठो खाट बिछे है, एक मट्टी के पूरा घर हरे। बरसात के दिन में किस तरह से मन गुजारा करत हे एकर मम्मी पापा विधायक ईश्वर साहू के। अभी वर्तमान स्थिति में भी यहाँ घर में तो नहीं है मन ह, और घर में नहीं है तो आप लोग एक चीज बता देता हूँ। अब देख सकते हो ऊपर भी जो टीना देखो आप मन के, टीना हवे, है ना। अब ये बाड़ी हरे, बरसात के दिन में आप देख सकते हो किस तरह से राहत होही मन ह। जय जोहार संगवारी हो, हमन आज हन बिरनपुर, और बिरनपुर में नवनिर्वाचित विधायक जो ईश्वर साहू छत्तीसगढ़ में और ऑल इंडिया बहुत ज्यादा चर्चित है। और चर्चित है तो वो पहली ओकर माता पिता कौन से घर में रहिथे और किस टाइप में रहिथे, आज भी ओकर स्थिति कैसे हवे, ओकर सन हमन गोठ बात करे बर आए रहेन। ओकर घर में अभी कोई नहीं है, तो अभी हमन बैठे हैं ओकर यहाँ घर पे, और घर कैसे ओला आपको दिखाने वाला हूँ। तो ए तरफ ओकर घर दिखत होही आप मन ला, ये जो है ओकर घर हरे। और घर की स्थिति देख सकते हो, यहाँ पर टीना है, इस तरह से बहुत ज्यादा गरीबी से जूझे हुए हैं। अब देख सकते हो घर में, अब ये जो घर भी जो है ना, देख सकते हो ये जो घर है आप मन के, देखो एक ठो खाट बिछे है, एक मट्टी के पूरा घर हरे। बरसात के दिन में किस तरह से मन गुजारा करत हे एकर मम्मी पापा विधायक ईश्वर साहू के। अभी वर्तमान स्थिति में भी यहाँ घर में तो नहीं है मन ह, और घर में नहीं है तो आप लोग एक चीज बता देता हूँ। अब देख सकते हो ऊपर भी जो टीना देखो आप मन के, टीना हवे, है ना। अब ये बाड़ी हरे, बरसात के दिन में आप देख सकते हो किस तरह से राहत होही मन ह। और ए तरफ ओकर जोन के बाड़ी हरे, जो बाड़ी में कुछ साग सब्जी भी लगाए होवे मन ह, और एक दो पेड़ हवे यहाँ पास जो सामने रखा है, और यहाँ तरफ लगा है। तो आप लोग एक चीज बताने वाला हूँ कि किस तरह से जूझ के विधायक जी विधायक के जीतिस हे, लड़ाई करिस हे। और एक और चीज है, ये बाड़ी है, मतलब ईश्वर साहू के ही बाड़ी हरे यहाँ, और मम्मी पापा वहाँ जो घर दिखा वहाँ रहिथे, बहुत ज्यादा गरीबी के वजह से बहुत ज्यादा परेशानी के झेल के ही बने हैं। और आप देख सकते हो कि विधायक ईश्वर साहू के घर अभी भी वही के वही है, माता पिता घर भी जो है वैसे बने हुए हैं। अब इस तरफ से ओकर बाड़ी है, सामने आप जाहू तो रोड भी हवे, जैसे आप मन देखत हो। अब देख सकते हो, पर एक जो बाड़ी है, वो जो पेड़ हवे, कटहल के पेड़ हरे या, और ए तरफ से कुछ बांस लगे है, जो टमाटर के खेती करत होही ना, ओकर बरे। और टमाटर खेती ए तरफ पे तो जुग गे हवे। अब एक नीम के पेड़ भी है, हल्का छोटे से, वो है। लेकिन आदमी करना चाहे तो कुछ भी कर सकते हैं। आज विधायक की लड़ाई लड़िस हे तो बन चुके हैं विधायक। और मम्मी पापा जो ओकर है, बहुत ज्यादा संघर्ष से गुजरत है अभी भी, क्योंकि ओकर यहाँ घर अभी बने नहीं है। जो ओकर मम्मी पापा जो रहिथे, अभी शायद विधायक बने के बाद फिर भी यहाँ रहत रहिस हे। अभी आज ही पता नहीं, 2-4 दिन पहले ही अपन विधायक के घर में रहना बर गे हे अभी। अब कुछ समय पहले यहाँ भी रहिथे, जैसे जो हमन देखत हन सामान मन ला, तो लगथे कि यहाँ भी रहत होही। तो संगवारी हो, चलथन विधायक के घर तरफ, और दिखाहूँ मैं आप ला विधायक के घर में मम्मी पापा उनकर बात भी करबो, और हो सके तो, नहीं तो विधायक जी से बात तो करबो। और विधायक जी ला वो मिले है, का चीज, सरकारी क्वार्टर जो मिले है, तो साजा में है, तो साजा में आप ला मुलाकात कराहूँ और दिखाहूँ कि किस तरह से ओकर घर मिले हवे, क्वार्टर मिले हवे, और जहाँ वहाँ अभी महाशिवरात्रि के दिन उद्घाटन करे हवे।